जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मिनी ब्लॉग में आप सबके स्वागत हे। तो चलो, आज मैं बतात हूँ आज का करत हूँ। तो ओखर से पहली मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू। तो चलो, बतात हूँ आज का करत हूँ मैं। आज मैं मोर बेटा के राखी स्पेशल फोटोशूट करत हूँ। तो वो फोटोशूट ला मैं खुद अपन घर में ही करत हूँ, कोई स्पेशल कैमरामैन नहीं आए हवे, घर में ही सेटअप करके नॉर्मल अपन कैमरा से फोटो खींचे हवँ। तो चलो, बतात हूँ, आगे ब्लॉग में बने रहो। तो जैसे कि आप मन देख सकत हव, हमर सेटअप हो गे तैयार। अउ ये जो राखी बने, ओला मैं घर में ही, घर के नॉर्मल कपड़ा से ही तैयार करे हवँ। तो आप मन बताना, आप मन ला कैसे लगिस हे, ठीक है। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, बाबू के फोटोशूट हो गे शुरू। बाबू ले यहाँ लाके सुला चुके हवन। ओ का बोलथे, कुर्सी में चढ़ चढ़ के बाबू के फुल फोटो क्लिक करत रहे मैं। वो भी अपन फोटोशूट ला एंजॉय करत रहिस हे। वो बीच में थोड़े से सो गे रहिस हवय, फिर उठिस हे अउ सोए में भी ओखर फोटो क्लिक करे हूँ। बहुत अच्छा अच्छा फोटो आइस हे ओखर, जो ओखर का बोलथे राखी बनाए हो, ओला बताना। और बाबू के फोटोशूट आप मन ला कैसे लगिस हे, ओला कमेंट में जरूर बताना। तो चलो, अब दिखात हूँ जो फोटो क्लिक करे हो, ओला आप मन ला दिखात हूँ, ठीक है। ये देखो, बाबू के फोटो क्लिक करे हो वो, तो बाबू के बहनी है जो मोर बेटी हो, और रोवत रहिस हे कि मोर भी फोटो खींच ऐसे करके, तो ओला भी बाबू के साथ में सुला के दोनों झन के फोटो ले हवँ मस्त मस्त। और चलो, आज के ब्लॉग यहीं तक हे, और फिर आप मन के मया दुलार बनाए रखना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।